तो बैठलो हाथी गधा से ऊंचे लागेले। हम ना भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी कह रहल बानी और बहुत बढ़िया एगो पावर स्टार पवन सिंह के फिल्म है जौन कि पवन सिंह पर आधारित बा, जौना के नाम बा पावर स्टार। जी हाँ, पावर स्टार। अभी हाल ही में ट्रेलर आई, लोग ट्रेलर देख के समझ गए हम जा कि जब ट्रेलर इतना बढ़िया बा तो फिल्म कितना बढ़िया हुई, समझ सकते हैं जानू। और फिल्म में पवन सिंह के टोटल कैरियर देखावल गया। पवन सिंह के तरह गाना बजाओ तो हम फिल्म कैलन के तरह उनका चुनावी दौर आइल, कितना उथल पथल जिंदगी में भइल, सब चीज रुआ फिल्म में देख सकता नहीं जा। कहीं पावर स्टार पवन सिंह पे आधारित बा। आज बहुत दिन के बाद कि भोजपुरी में कोनो बढ़िया फिल्म आ रहा बा और फिल्म पवन सिंह डायलॉग से ही लगा था कि हिट हो जाए। कहीं डायलॉग इतना बढ़िया बा कि बैठलो हाथी भी गधा से ऊंचा लगेले। बैठलो हाथी गधा से ऊंचा होला। बैठलो हाथी गधा से ऊंचा होला। डायलॉग खेसारी लाल यादव खातिर ना, ई कंट्रोवर्सी मत कर ले, खेसारी लाल यादव खातिर ही डायलॉग बा। ई डायलॉग पावर स्टार पवन सिंह के फिल्म बा। और जे रियल में जब कहेलन कि पावर एजे से शुरू और एजे खत्म होई, पावर दूसर कौन कौन रे? पावर एजे से शुरू होला, एजे खत्म, पावर दूसर के कहां से लगे? तो रियल में फिल्म में भी डाल देवल गइल बा पवन सिंह के कि पावर एजे से शुरू होई और पावर एजे खत्म हो जाई। तो लोग ट्रेलर देखी जा और ट्रेलर में सारा चीज लोग देखे के मिली। तो पावर स्टार के फिल्म सही ना पावर स्टार बा, फिल्म पावर स्टार बा। जब ट्रेलर इतना धांसू बा तो फिल्म के इतना धांसू होई। और पावर स्टार पवन सिंह के बीच में पावर स्टार तो तबाहे रहल बड़ा भैया, उनकर मैनेजर लोग के तबाह बा। हीरो देखे तनी फिल्म साइन किले बने, और जब प्रोड्यूसर आके पूछा था कि फिल्म करे के बा तो पूछा था कि फिल्म साइन कब कर देनी। हम सोची भैया पिछला साल संतोष जी की फिल्म की डेट दे ले रहने हैं, इनकर फिल्म कब साइन करेंगे? साइन ना गाना के फंस जात हुई, गाना के साइन करते हुई गाना के बातें ना हुई, बेचारा डायरेक्टर प्रोड्यूसर परेशान। और एक बात सबसे खास बात बा, वो फिल्म में पवन सिंह के मम्मी के मृत्यु हो गई बा, वो देखावल गई बा। रियल लाइफ में पवन सिंह के पिताजी मरल बने तो मम्मी के यहाँ देखावल गई बा। देखावल तुमका पिताजी के चाहत रहे नु, हो सकता है कुछ ट्विस्ट हो जाए से या कुछ का बखास, ये पूरा फिल्म देखला के बाद ही पता चली। और एक कैरियर में पवन सिंह चुनावी दौर जब शुरू गइल बा तो उथल पथल मच गइल बा। आ एगो बहुत बढ़िया नेता के जिता चुकल बा फिल्म में, देख सकत नहीं। बड़ी खबर आ रही है कि सूर्य प्रताप ने पावर स्टार से चुनाव प्रचार करा के जो अपना आखिरी दाव खेला था, उस दाव ने पूरा चुनाव का रुख बदल दिया है। तो रियल में के नेता बा, इ लोग कमेंट करके बताई जा कि रियल में के नेता बा। और पावर स्टार पवन सिंह जब निर्दलीय लड़ल है वो भी उनका सब देखावल गइल बा। अब बीजेपी से मिलल बने के तरह मिलल बने, सही ना बीजेपी फिल्म करके छोड़ के फिर मिला ले बा। कुछ तो पावर स्टार में क्वालिटी बा, एकरे के पावर स्टार कहल जाला। और वो लोग जब फिल्म आई तो फिल्म देखम जा, अब फिल्म से ही समझ में जाएगा पावर स्टार फिल्म काहे बा, पावर स्टार काहे उनका नाम बा। तो वो देखी जा फिल्म, अब देख के बताइम जा जब फिल्म आई तो। अभी ट्रेलर देखी जा और ट्रेलर का आनंद उठाई जा। और ट्रेलर से तो भैया साफ पता चलता है फिल्म सुपर हिटे जाई। ऐसे कि पूरा पावर स्टार की जिंदगी देखा गई में के तरह अपन पहले बने। और हई देखी जाए डायलॉग, बैठलो हाथी गधा से ऊंचा लगेले। बैठलो हाथी गधा से ऊंचा होला। और एक सबसे और खास बात बा, जब पवन सिंह डायरेक्टर के जब पूछे खाती पवन सिंह ले कि फिल्म करे के भी साइन के तो कहता है कब फिल्म साइन कर देनी रे। अरे बाप, फिल्म साइन कर तुम्हें पता नहीं खे। और के तरह डायरेक्टर को झेला था, परेशानी हुई जब फिल्म को शूटिंग में जाता है, ये गाना कहते कुछ कहती घर ही बैठा रहता है, सोफा सुतल बने और डायरेक्टर से कहता है भाई हो फलान चलान सब भइल बिया। तो देख जितना पवन सिंह परेशान बढ़े उतना डायरेक्टर फिल्म पर परेशान रहता भैया। और परेशानी पवन सिंह सही ना भइल हुई, ये परेशानी पर फिल्म बा आ सब लोग देख सकते जा। अभी फिलहाल ट्रेलर आइल बा, ट्रेलर देखी जा और ट्रेलर के बाद फिल्म जब आई उथल पथल तहलका मचा दे। और जिस तरह साउथ में पुष्पा 2 और पुष्पा फिल्म आई रहे, वो फिल्म डायलॉग से ही हिट हो गई रहे, वही तरह लागत है भैया पावर स्टार फिल्म में डायलॉग से हिट हो जाए। तो वो लोग देखम जाए जब फिल्म आई तो बहुत मजा आई। कहेंगे पवन सिंह की जिंदगी बा और जिंदगी की पूरा कहानी है गाना में और फिल्म में सब चीज़ वो लोग देखे के मिली। तो देखी जा, फिर अगला वीडियो में। तो जय हिंद जय हो।